शर्म तार के धरती तै ना, बेशरम है। तू तो शर्म कर ले, मैं तेरे तै बड्डी बेबे हूँ, दोनों रिश्ते में, तेरी जिठानी एक रिश्ते में, अर तू तेरी बड़ी बेबे। मैं ल्याई तो तन्ने नू थी, दोनों बाहर रल मिल के रहेंगी। आंदे पैर तवाड़िया कर दिए घर के तन्ने तो। मन्ने बेरा सै, तू मन्ने न्यू ब्याह के ल्याई थी, अक छोटी सै, दबा के राखूंगी। हे बेटी। नौकरानी की न्यू काम करवाऊंगी। ये थे तेरे तो कलत्तर। हे चुप हो जाओ, ए। पत्थर पड़ गए। स्याणी, तू तो समझदार, तू तो चुप हो जाओ, जुड़वा लो दोनों जणी, चुप हो जाओ। ए बेटी। क्यों हाथ जोड़े इसके आगे? या के राखै किसे की? थोड़ी बहुत तो शर्म रख। ए बोड़ियो, ना शर्म आ। मैं हाथ जोड़ूं सूं थारे आगे। ना बाबू। बेटा, मेरी इज्जत ने धूल माटी में ना मिलाओ। हाथ जोड़ूं सूं थारे, मैं पंचायती आदमी, कित मुंह दिखाऊंगा तड़के लिकड़ के? बाबू, कित का पंचायती है तू, हैं? तेरे तो या माँ ए काबू की कोन्या। अरे डट जाओ, ये पड़ोसी जुड़ लिए। तू बाबू ने भी लाग रही बात सुनाने। तू सुन ले, जब मन्ने नहीं लेके गया ना, तो मैं म्हारे घर ने चली जाऊंगी, बता दी सै। ए बेटा। सारे घर क्यां ने आड़े बुलाऊंगा मैं इबे, आड़े फैसला होगा। अरे बेटा, तम ही शांति पकड़ ल्यो। कोई ना, इसने ऐसा ऐसा समझा दे। भाई, तू समझा ले मनोज, जा। समझदार सै। मैं देख कुणी लूंगा, जिद मानना क्या, डट जा। तू भी जा भाई, तू भी जा। देख कदे वो तू समझा जा। के समझाऊं, थाम ले मनोज ने, कदे मार दे उसके। ए बेटी, जा, समझा बेटी, जाओ ए, ए जाओ बेबे, ए जाओ ए। देख, देख, के सोची थी? घर का के कर दिया, ऊट मटीला ठा दिया इन्ने तो। तू सोचा था, इब शांत हो गए, अपने हरिद्वार जावांगे, किते तीर्थ स्थान पर जावांगे, जा लिए। राम का नाम लेण दे सैं ये। वो तक बजा दिया घर में, रावण का थड़ा बना दिया इनकी। के मतलब है के तो सोचा था और के हो गया? रोज नारद माचे इस घर में, रोज हे नारद माचे। या छोटली बहू आया पाछे घर की शांति भंग होगी अपनी तो। सुन गई? ना कहवे, सुन लेगी तो इब आ जाएगी सरखाण। तो सुनेगी तो सुनेगी, बता मैं क्या करूं, सर फुड़वा लूंगे, दीवार में टक्कर मार लूं। जमा बिल में बाड़ दिए, शर्मी गाल दिए इसने बहू ने तो। के तो कहूँ, हाँ, बाहरले सुणे हैं, तो के ना जवाब देवां। ठीक सै, किमे करेंगे वो कर लेंगे। म्हारा तो दिमाग हो लिया खराब, मैं तो जाके आऊँ, खेत कान जाऊँ तो। ठीक सै, तू तो छुटा पांडा, मन्ने तो आड़े इनकी छाती के ऊपर रहणा सै। बता, के करूं मैं, कौन सा कुओं में पड़ूं? उसने कह दूं तो मारी गई, छोटली ने कह दूं तो मारी गई। बता, क्यूकर मैं इन्हें न्यारे कर दूं? लोग के तमाशा देखे सैं, ओ लोगां की सुण्या करदी, एक हाथ कालजा खड़ा होया करदा। अर इब खुद का घर में नारद माचण लाग रहा सै। किमे समझ में नहीं आ रही मेरे तो कहाणी। हे भगवान, लीले तंबू आले, तू ये देख, मेरे घर की तो बागडोर तेरे हाथ में सै। सारी टूम बनवा ली, अर इब ब्याह में जावांगे ना, झप देसी काम आ जाएंगी। धरती पे उठा के ना। ए बेटी, उरा बैठ जा। देख, टूम बनवाई सै। अरे, यो हार उसका बनवा छोरी का। ब्याह में चालांगे आपी। मामा के? हो रे। अच्छा माँ, ब्याह आ गया के उनके? ब्याह आ गया बेटी। अर देख, ये थारी बनवाई सै, ये तो थामी पहर लियो। देख, सोने की बनवाई सै मेरी बेटी खातर। अरे, दामण चुंदड़ी पे ये मैं पहर लूंगी बेटा। आए माँ, मन्ने तो यू पसंद सै, यो तो मैं ही पहरूंगी। ये और मेरी बेटी, देख्या, मन्ने बेरा था तेरी पसंद के सै, यो मन्ने तेरे खातर ही बनवाया सै। अर ये सोने की चूड़ी, अरे ये उसने दे दिए। Our new ज्ञान कर बेटा, ब्याह में चालां ने जिद मांग लूंगी मैं तेरे पे। अर उसके धोरे चाबी सै, तेरी बड्डी बेबे धोरे, उसने कह दिए धर दे ठिकाणे ठा के। अच्छा माँ। दाऊं ध्यान तै धरिए बेटा। माँ, अच्छा। चाबी मैं ले ल्यूं सूं, मैं धर दूंगी ठिकाणे। या ही तो बात हो रही थी ना, अक मन्ने भी घर की जिम्मेवारी संभालनी चाहिए। कोई बात ना बेटी, तू भी संभाल लेगी। हाँ, और देख, इब है ना इन बातां तो छोड़, आपी ब्याह में चालांगे। और देख, मेरी बेटी खातर दो साड़ी फालतू ल्याऊंगी। हाँ माँ, और मैं तो न्यू कहूँ सूं माँ, उड़े खूब नाचांगे डीजे पे। और वा मामी तो फोन पे न्यू कहवे थी, अक मन्ने भी तेरी खातर एक है ना, वो लहंगा सिमवाया है, और वो उनका पहरा करे ना, उनके किसा पहरा करे, वो लहंगा लुगड़ी सा, वो बनवाया है मेरी खातर। वो बनवाया, मेरी बेटी लागै घणी सुथरी गी। और माँ देखिए, सारी बुआ तो न्यारी है, तू ही दिखेगी बेटा। माँ, और सारी बात ठीक सै। हाँ। और ये तेरा बेटा है ना, इसने समझा दिए। अच्छा बेटा, जब ब्याह में अपने गेल चाले ना, तो उड़े यार दोस्तां में ना घूमे, वे मामा के वे छोरे सैं अर वो पड़ोसियां के छोरे, ये मेरे यार दोस्त हैं, ये मेरे बचपन के यार सै। मेरे गेल तो फोटो भी ना खिंचवावै खड़ा होकर। ए मेरी बेटी, वो यार दोस्त हैं उसके, और मैं उसने समझा दूंगी, तेरे धोरै रहवैगा, तेरे गेली फोटो भी खिंचवावैगा। हाँ, तो माँ, मैं और तेरे गेली उड़ै डीजे के ऊपर नाचै भी गा। और के? तू चिंता ना कर मेरी बेटी, हैं? और देख बेटा, उड़ै जाके ना पल्लू राखिए सिर के ऊपर, नहीं न्यू कह देंगे, इन बहू नै शर्म ए कोनी आंदी जमा ए। ठीक सै माँ, और मैं जानबूझ के पल्लू ना सरकाती, पिन लगा लूंगी मैं ब्याह में। हाँ, पिन लगा ली मेरी बेटी, कितनी स्याणी सै। ठीक सै माँ। समझदार। और तेरी लुगड़ी है ना, वा भी तैयार कर दूंगी मैं। अच्छा, दामण पे पहरने की। ठीक सै, स्याणी सै मेरी बेटी। दाऊं धरिए बेटा ठिकाणे। हाँ, कह दिए उसने दाऊं सुथरी ढाल टेक दे। देख, राजी बोल्या पाछै तो घणी ए सै, सुथरी घणी ए बतलावै सै। इसका तो कदे कदे बेरा नी दिमाग में के बावल चढ़ जा सै। कोई ना, बालक सै, समझ जागी आस्ते आस्ते। इब्बे घर का आउट कोनी आया सै इसने। अरे इब्बे के बड़मल होगी, टाबर ए तो सै। इसका आण के तो इब्बे ब्याह भी ना सै। ठीक सै, ये तो ठीक रहने लागी। ल्या, संभाल लियो सूं घेर कानी, के हो रहा सै के नहीं, वो उड़ै जाके रह लिया। ओहो, ब्याह का भी दामण देख के आऊंगी, सिम गया के नहीं सिम गया, ब्याह में पहरणा भी तो सै। हाँ जी मिश्रा जी, तो सर, ये जो ये प्रोडक्शन लाइन पे जो आरपार सेंसर की जो लाइन चली हुई थी, नाइट में इसका टोटल कितना प्रोडक्शन हुआ है? 850 का। तो सर, इसमें तो शायद 1100 की एंट्री हो रखी है रात की। सर, ये वर्कर ये काम तो करते नहीं। अभी नायक जी आएंगे, उनको मैं क्या जवाब दूंगा फिर? नहीं, नहीं सर, ये नाइट की शिफ्ट में है ना, आप थोड़ा सा मैन पावर और अच्छे से हैंडल करो। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। और जो पीसीबी का टोटल वर्क कितना हुआ है अभी? तो जो रॉ मटेरियल था, उसका स्टॉक है हमारे पास पूरा? हाँ, तो इसकी एंट्री किया करो ना। हाँ जी, हाँ जी सर, हाँ जी। ठीक है सर, मैं कर देता हूँ, एंट्री कर देता हूँ, फिर मैं बताता हूँ आपको। Okay sir. Manoj भाई। अरे आजा भाई। के करन ला रे? बस भाई, थोड़ी एक कंपनी के काम थे, इसे नै सुलटाऊं था। और खेत में जा आया? हाँ, जा आया भाई। यो भाई ऑनलाइन चलावे तू, इसमें देख के बताया कर। भाई, मैं इसमें राशिफल देखूं, के बताऊं? राशिफल की बात कोनी करूँ, खेत के बारे में कोई बीमा हो, आजकल गामां में ये चल रहे सरकार के। भाई, तू चिंता ना करे, मैं अपने सारे किल्ले के जितनी फसल होवे सै, सारी ऑनलाइन पोर्टल पे ब्यौरा चढ़ा दूं सूं, और सारी का फसल बीमा हो रहा सै। चिंता ना करे, जै कल नै कोई आपदा आ जा, ओले पड़ जा, सूखा पड़ जा, फसल खराब होगी, तो गवर्नमेंट अपना मुआवजा देगी। ओले वाली बात सुन के तेरी मेरी एक बात हुई, रोहतक में ओले पड़े और सुख शांति अपने घर ना हो रही। बोला कितना सुख शांति, एक बार बाबू ने धमकाया पाछे। भाई, तन्ने तो मिसाल भी कोनी देणी आंदी। न्यू कहा अगर ओले तो रोहतक में पड़े और ठंडक म्हारे होगी। वही बात है भाई, जिसे आवा बोलना, उसे बोल दिया तेरा आगे यार भाई। या बात तो ठीक कह सै। घर में देख कती सुख शांति हो रही है। उस दिन माँ बाबू ने मेरे ख्याल बढ़िया खेंच दी है। और दोनों प्रेम प्यार तै रहवैं सैं। अरे भाई, सुख का सांस आपां ने भी आ गया। सही है भाई, बिल्कुल। माँ ने भी धमकाई थी उस दिन भाई। और तेरली भाभी ने भी भीतर बहुत घणी धमकाई। अरे चल ठीक है, मान जाओगी ना तो ठीक है भाई। न्यू है, एक रिश्तेदारी पड़ा छोड़े भी। बाबू, आ जाओ। बैठ जा ना, बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बैठो। अरे अफसर हो तो फिर भी। अरे बाबू, किसे अफसर सा। हाँ बेटा, के बतलाओ थे दोनों भाई? बस कुछ नहीं बाबू, वो फसल फुसल का वो ब्यौरा ब्यारा के क्या था भाई, वो पहला हमने बीमा कर दिया था ऑनलाइन। उससे के कहा था बाबू, ये सारे मांगे और ने भी करा लिया बीमा फसल का। हमारा ये मांगे और तो पहले हो लिया। बावला भाई किधर है? मेरा बेटा भोला ही रह गया। बाबू। मनु को था, बाबू, तू तो के कहा था, बाकी एक बात तो सै, तन्ने भी सही बुद्धि लड़ा दी, ना तो यो न्यारे होए, ढूंढ बसा बसा रह गया, और सही मो सुख शांति हो रही है। देखो बेटा, न्यू कहा ना, बड्डा स्याणा घर में हो ना, जब ये घर चल्या करे। ठीक बात। सही है बाबू। तो बड्डे स्याणे की इज्जत क्यों हो? न्यू ही हो सेवा। बाबू, बड्डे स्याणे तो घर का ताला बतावैं सैं। इतना वो बैठा सै, इतना सारी चीजां की मौज रहे। सही है भाई। देख, तेरे दादा दादी बैठे थे ने, इतने में कोई चिंता ना। हाँ। और वो जाया पाछे, सारा बोझ कंधे आ गया बेटा। अरे, बाबू की तो डाढ़ी भी धोली होगी ना कमर दी। ना तो जवान था, हट्टा कट्टा था। अच्छा, रिश्तेदारी में राखू तो परसों तेरा मामा आ रह्या है, तन्ने बेरा है। अर उसने नू कही है, जब मनोज ब्याह में नहीं आया ना, तो ले ब्याह नहीं करूँगा, घोड़ी पर नहीं चढ़ूंगा ना काशी पे। ओहो। और सवेरे सवेरे तैयार होगी, रेडी हो लिए। बाबू, थम जाए हो ना सारे। भाई, हम तो जावांगे, लेकिन उसने आंट लाई सै, बोला, फूफा, जब मनोज नहीं आया ना मेरे ब्याह में, तो और कोई ब्याह करवाओगा। मनोज भाई, देख ले तू। चालना तो पड़ेगा तने। भाई, परसों तो अफसर की इंस्पेक्शन है और सारे कर्मचारी की छुट्टी तो छोड़ो, मुत्तण भी ना जाने दे अफसर। ओ भाई, छुट्टी का तेरी इंस्पेक्शन नहीं है ना, चाली जाएंगी। सुन गया मेरी बात? सारी जिंदगी जाना है उड़े कंपनी में। रहेगी बात, बड्डा मैनेजर तै कह दिए, मन्ने जाना पड़ेगा, इमरजेंसी है। बाबू, हाँ, मेरा डिपार्टमेंट का मेन काम सै, तो नू करो, मैं सवेरे सवेरे आधी ड्यूटी कर आऊंगा, चिंता ना कर, मैं टाइम पा लूंगा। और है, छुट्टी तो करनी पड़ेगी। वो भी तेरा लंगोटिया यार है मामा आला, तो देख ले, तने उलाना ओट लेगा उसका। भाई, उलाना तो लेके ओट्या जा सै, काम तो वो भी जरूरी है। बाकी बाबू, कंपनी में इतना ऑर्डर आ रहा है, जमा सांस लेने की फुर्सत कोन्या। अर आपने बेरा है, प्राइवेट नौकरी, बढ़िया का इसा काम हो जाए। इब्बे नु का माल का ऑर्डर आया सै, इब्बे तो छुट्टी दे गया। कै बजे चालण का प्रोग्राम सै बाबू थारा? 12-1 तो बजेगा ही बेटा। अरे बाबू, मैं फिर एक काम करूंगा, 9 बजे जाया करूं मैं, परसों 6 बजे चला जाऊंगा और 12 बजे ती उल्टा आ लूंगा। हाँ, आ लेगा ना, पक्का? पक्की बात सै बाबू, और एक दिन की छुट्टी ले आऊंगा, वो बरात आला भी हो जाएगा, और उस अगले दिन फिर यो बढ़िया रहेगा, यो बढ़िया रहेगा बाबू। हाँ। ठीक सै, तेरी हाजिरी भी लाग जाएगी। हाँ, हाँ। और मैनेजर भी नु कह देगा, भाई, ठीक सै, 12 बजे ताईं काम और वो उलाने भी उतर जाएगा। ठीक सै, कोई दिक्कत कोनी। दोनों काम हो जाएगा। हाँ। ठीक सै बाबू। हाँ, रेडी रहियो, बिल्कुल टनाटन। ठीक है बाबू। तू नू करिए ना, ड्रेस जो है ना, अपनी गेली ले लिए। चिंता ना करे बाबू, तू अपना पैंट कोट रखिए तैयार है, साला का छोरा ब्याह सै। अरे मैं बूढ़ा हो लिया बेटे। ओड़े तेरी चौधर रहेगी फूफो को। अरे साहब, वो तो बागड़ी, तन्ने तू भी फूफो कहेंगे। ना, ये तो के हो गया बेटा, फूफा। हाँ, समझा ना, ये कोनी वो जितनी तेरे नाना नानी जी होते ना, जब थे ठाठ तो। ना बाबू, फिर भी तेरी दोस्त है। जिब तो नरी सालियां ने पींग पर झुलाया करता बाबू। देख, मजाक की आदत सै, करे बना रहे कोनी। हाँ, यार। समझा ना? भाई, मैं तेरी साली लागू। ठीक सै बाबू। चलो बाबू, गेल के साथ मजाक करे तू भी भाई। ठीक सै भाई, ले मैं भी जाऊँ एक बार, और तू ठीक है भाई, मैं भी कर ले आराम। नहा लूं, मैं थक रहा हूँ भाई, हैं? यार कोनी होणा के, चालना कोनी उड़े। उड़े बाट देखते होंगे, बुआ कोनी आई, फूफा कोनी आया। तलाकी माथा की फूट रही सै के, मैं तो तैयार हो रही सूं। ये पुराना जुगला पहर लिया, तैयार हो रही सै, बता। अरे नए बनवाए थे, वो के करेंगे, उनका अचार घाल लगी के? गर्मी कम है, नए सुहावे कोनी। अरे ये धोए मांजे पहर रही सूं, बहुआं ने धो दिए थे। अरे नए तो उड़े आगे पहर लूंगी ब्याह में। उड़े रिश्तेदार सारे पाओगे, नु कहते के पहर के आई सै, बाद में बदलेगी उड़े टूम। छोरी सूं मैं उड़े की, किम्मे ना आट लागदी। देख ले, राखेगी आप आली ऊपर बात। ए बहू। बोल ले उन बालकां ने। आ जाओ, लिकड़ आओ, वार होगी जमाए। हाँ, हो ली बेटा तैयार? हाँ, तैयार हूँ बाबू। बस हम नौ फोन कर रखे ही बाजे है, वो भी 5 मिनट में। और बेटा आ जा। हाँ। ओ छोटली किधर रहेगी? आवे माँ। वो टूम ना पहरी। टूम? आपके तो रहे ना धरिए टूम। आगी। हाँ माँ, किसी लगी या साड़ी मेरे पे? हे बेटी, साड़ी तो खूब सुथरी लागे सै दोनों। परी बरगी लागे मेरी बेटी तो। हाँ, अर न्यू कहूं थी बेटी, पहर ल्यो, पहरण खातर दी सै मन्ने, धरण खातर ना दी। इसी टूम माँ, मेरे तै कद दी टूम है? ए वो तेरे ती वो सारी मेरी चूड़ी भी थी सोने की। हाँ। वे का है माँ, जा ए लिया। वो डिम्पल ने दी थी तेरे ती बेटा, तेरे धोरै धरी सै वे। जा काढ ल्या तावड़ी सी, वार हो सै। के कहण लाग रहे हो? मन्ने तो बेरा ही कोनी कौन सी टूम। माँ देख, ब्याह में जाना। टूम। ए बेटी, कोई नहीं, याद आ जाएगी। बेटा, मन्ने डिम्पल ती टूम दी थी धरण खातर, अर तेरी भी टूम उसे में थी। अर इस बहू का बनवा धरण खातर की दी थी, इस ता धरण खातर दी थी, मैं तो इसने पकड़ा आई थी। हाँ बेटा, वो है तो। ए भगवान, इस घर में के चल रहा है, बताओगे किमे? डट जाएगा। आगे वार होण वाली, डट जाएगा। पाचक ठोके बिना रहे कोनी। टाइम पर बाबू सारे काम याद आवे है। मन्ने तो न्यूए नहीं समझ में आण लाग रही माँ, तम कहण के लाग रहे हो? मेरे धोरे तो कोई टूम नहीं, कद्दी डिम्पल तने मेरे ते टूम है। देख ले माँ, our मैं न्यू कहूँ सूं, इसने वे टूम ने पार कर दी, अपणे पीहर पुचा दी। अर वो बणा रखे ना धर्म का भाई, उसकने, उसके घणे फोन आवे इसकने। ए माँ, इसका पीर मेरा पीर के न्यारा न्यारा ए सै। तो मैं तो कहूँ हूँ, तेरा तो न्यारा ए पीर है, वो धर्म ए बेटी, ए चुप हो जाओ, ए ना सरकाओ मेरा। वा टूम दी थी बेटा तेरे ती धरण खातर, वा कड़े धर राखी सै, वा ल्या द्यो मन्ने। सन्नी, बूझ ले रहा, किधर थी? बता दे ना स्याणी, किधर है टूम? मेरे धोरे कित तै टूम होती, मेरे तो कोई टूम नहीं थी। डिम्पल कह ला रही तने? मन्ने ना बेरा या क्यों कहण लाग रही, पर मेरे धोरे एक बार अलमारी में देख ले, कदे धर के भूल गई हो तू। जा सरक ले, देख ले, ऐसी बाण लागी। हाँ, ए बहू। हाँ, तू इसी क्या तो होगी है? मेरे धोरे हो तो ले आऊं मैं कित तै। ए तो जा ना, ले आऊं, कित तै ले आऊं? अपनी अलमारी में तै ले ना, जित धरी है लोग। तू भी याद कर ले डिम्पल। मैं क्या याद कर ल्यूं जीजा? और मैं तो माँ ने तेरी ती टूम पकड़ाई। हाँ, तो तो यार। ए माँ, रुक, मन्ने पहले बात कर ले जीजा ते। अपनी लुगाई की घणी मेर नहीं लेवा है, इतनी मेर आवे है ना, तो उसने अच्छे लक्षण सिखा। अक स्याणी घर की घर में है ना, बिल नहीं खोद्या करे, जिस थाली में खावे उसमें छेद नहीं करा करे। ए भगवान, वो बाट देखते होंगे, मनोज आण आला हो रहा है। डट जा, ठीक कह सै बेटा या बहू। माँ। मन्ने इसी ना समझ राखी थी। मन्ने तो सारा घर देख लिया, मन्ने तो किते नहीं पाई। ए तो के वो ढूंढ खा गया उसने? माँ, इस घर में पावे भी कोन्या। वो छोरा आया था और दिन सी, आपां जा रहे थे, पूरे गांव में कुआ पूजे था, कोई ना था घर ने। कौन आया था? मन्ने के बेरा, वो धर्म का भाई बना रखा है इसने, बता म्हारे दो दो भाई। अरे चाहे कोई कोई तलाक के आयो। ए बेटी, ए वो ल्या के दे टूम बेटा, ए मेरा जी लिकड़या जा सै बेटा। उस छोरी की भी टूम सै, बहू की टूम बनवाई थी बेटा मन्ने। अर देख थारी बनवाई थी। ले बेटी, ले ये, ले चा किन जा। जा बेटी, ये के जुल्म हो गया? ए माँ, मैं कित तै ल्याऊं? मेरे धोरे कोनी कोई भी टूम है, मेरा जी काढ ल्यो। ए जड़े देई है ना, उड़े तै ल्या। आई बड़ी उरे। माँ, मन्ने बेरा था, तेरी बेइज्जती करवावेगी या। हैं, बना ले इसने दादी। अरे वो मामा के फोन आण लाग रे। ए भूंडे थोबड़ आली, ए तू तो न्यू ए सूधी दिख्या करदी, तू तो घणे काल जाण सै। माँ। वो टूम ल्या दे बोल बाली, नहीं तेरा ई भी से मारूंगी गोडियां तले देखी माँ ने। कहण की के जरूरत है, मैं तन्ने कुछ भी उठा दे दे। माँ, मन्ने इतने साल हो गए आई ने, कदे 1 रुपये की भी हेरा फेरी करी है, और आज तम मेरे पे इसे इल्जाम लाण लग रहे। ये पहली करे हो तो के बेरा पटे सै, ये तो इस बहू ने बता दी, जिब बेरा पट गया मन्ने। के बेरा के के धकाया सै उनका। तू तो मेरी छोटी बाण है, तू बता ना माँ ने, तने कद टूम दी? छोटी बाण सै तो तेरे छोटी बाण सै, तो तने न्यू देखी होंदी, अक छोटी बाण ने तेरे ती टूम दी थी धरण खातर, अक इसके ऊपर इल्जाम आ जाएगा, धर के रख दा उसते डाले, उसका कौन टपावर जाके ने। बेटा देख ले किधर फूक राखी है, किधर रखी है, तने दे दे। कोनी, बाबू, कोनी मैंने कह दी ना, मेरे धोरे नहीं है। ए माँ, न्यू कोनी बोले, काढ तेरी जूती और मार इसकी कड़ में, जद मुंह खोलेगी या। हाँ, ए के के धका राख्या सै उनका है। बता दे स्याणी, तने किधर धर के भूल गई हो तू, कोई बात कोनी हो। इन्हें बेचो ना, धक्के मारो ना, भरोसा कर लो। जाण दे कोनी, मैं इसी हूँ के। डट जाओ, डट जाओ। इसने न्यू ज्ञान कर भाई। है तो कोनी सी, लेकिन गलती हो। अरे भाई, ओ बेटा, और इसा गलती गलती, इसी बहू का मन्ने कोनी जरूरत है। ये बुआसन बाहर काढ भाई, काढ इस अड़ंगा ने। अरे कियो देखिए, यो कदमा के ल्याई या, या तो देख ले तले तले रुपये भी इकट्ठे करके अपनी टूम ठेकरी बनवावे। और तने के कसर छोड़ रखी के, के लको रखा सा महारानी? ए माँ, तने बेरा तो है यो, ये तो मैं म्हारे घर ते ले आई थी चुच्ची दुआई। ओहो, म्हारे घर ते ले आई थी मैं, मन्ने बेरा किते घर ते ना लाई, मैं उड़े ही ना थी। हाँ। कौन सा घर ते ले आई है तू? या भी उसे घर में पली बड़ी सै, इसने तो कदे ना देख्या यो। ए माँ, भूल रहे हो थम, मन्ने आंदे दिखाया था कि मेरे भाई ने यो दिया। तू क्या कर, लगा देख, आखिरी बार बूझूं सूं, के तो बता दे, मैं घेटी मोस के मार दूंगी तने। मार की छोड़ेगी के? तुम तो आ जाएंगी। तो बहाना बना देंगे, बाद में दे देंगे। माँ। मनोज, आ गए बेटा? मैं तो आ गया, क्यों रहा घर में? बेटा, ना पूछा के हो रहा सै, बहुत बड़ा घोटाला कर दिया इसने। घोटाला हो गया? के हो गया माई सा? अरे बेटा, वो टूम बनवाई थी ना, मेरा तो कालजा सा काढ लिया इसने बहू ने। टूम बनवाई थी वो धरण खातर, दी थी इसने। अरे डट जा बेटा, एक बारी बता देण दे, मेरा पहले हार्ट अटैक होण ने हो रहा सै। के हो गया माँ? बेटा, मन्ने टूम दी थी, मखा इस बहू ने दे दिए, धर देगी। बेटा, वो टूम टपा आई, बेरा नी किस तलाकी का टपा के आई सै बेटा, मैं मरूंगी बेटा, मेरे तो हार्ट अटैक। टूम टपा दी? और? के बात कर रहे हो? भाई, मैं बताऊं, डिम्पल ताई दी थी और बड्डी ताई देण ताई दी थी, या धर की बेरा ना किस ताई दी आई। इसने बताई कोन्या? वो डिब्बा हाँ ले रहे थे थम ही। बेटा, वो डिब्बा सा है तो इसने टपा दिया। माँ, सुन तो ले। हाँ बेटा। वो डिब्बा तो इस धोरै था। रात नै आके डिब्बा लॉकर में धर दे। मैं कहा, माँ धोरै धर दे, उसमें बोल्या ना, इसने लॉकर में धर दे। हाँ, तड़कै मामा के ब्याह में जाणा उड़ै चाहिए, इसे माँ पकड़े मांगूंगी। कल रात नै तो इसने ले रही थी या। ऐ डिम्पल। बाबू। ये क्या है मनोज? ले तो रही थी मैं, मन्नै तो बस थोड़ी देर खातर धरा था, या किते जा रही थी, आया पाछे तो मन्नै इसनै तो दे दिया था। रुक जा, मैं ले आऊंगा, सरलबाजी, मन्नै बेरा कित है। मेरी तो सुणन में बोल रहे थे बाबू आप, अर ना माँ सुणै थी, इब हो गया ना साफ। देख ले। हाय बहू। घर तै काढ दी उसने। ए, के का सही छोरा? तो माँ, डब्बा इबे के पाया सै, जरूर इसने लको राख्या होगा। या लको, जरूर इसने लको राख्या सै। अरे ये छोरा नू कहण लाग रहा कि तू धरै थी सामने, अर मन्नै तो तेरे ती दी, 2-3 दिन की बात होगी हो तो, अर तन्नै सामने छोरा नै देख्या सै। के चाल रहा सै यो? आज ताईं 1 रुपया नुकसान कोनी करा इस बहू नै। म्हारै जच्चै तो पहले कोनी थी। फिर के करूं मैं? या लुगाई है ना, या कोनी के पसंद है, किसे जोगी कोनी या। ए सापण सी, ए बता दे, ए सच्चाई के सै बता दे। मन्नै तो मेरी बहू पै कदे हाथ कोनी ठाया आज ताईं। ए तेरी ए माँ। हाँ बेटा। ए देखी, झोला में धरया था इसने, यो ही डिब्बा था। हाँ बेटा, हाँ। अरे यो ऐसा, यो ऐसा बेटा। ओहो, देखण दे। अरे बेटा। सारी करतूत इसकी सै। तो इस झोला में घाली, किसने तो धरया था कल मेरे आगै। अरे बेटा, के बात ना बताई नहीं माँ ती? या तन्नै क्या बड़ी बहू ताईं दे दी, मैंने माड़ ताईं दे दी अपनी ताईं। हैं? ये क्या आरोप लगाए थे भाई? हाय। और धर्म का भाई बन रहा है इस टाइम। अरे ये लुगाई, धक्के मार के इसने घर तै काढ है। माँ, हाँ, ये मेरे धोरै ही थी अर मन्नै चाबी लगा के लको के धर दी थी। अर मैं नू चाहूँ थी, तू सब क्यां में इसनै बतावै, इसनै चौधर दे राखी है। मन्नै तो कदे चाबी कुंजी देती ही कोन्या, जा तो मन्नै झूठ बोली थी। हे चाबी खातर भूंडा थोपड़ आली, तन्नै इन टूमां का आग लगा दे ना, हैं? ए मेरी बहू पै सोना बरगी, अर तन्नै इसका काई लगा दी, मिनट कोन लागी तन्नै, हैं? कि मैं तो सोच लिया हुंदा। हाँ बेटा। हाँ, ए, तू इसका गेल पड़ी रहा करदी, मैं नू सोच्या करदी, भाण भाणां की कोन बणै, इतनी खुंदस काढण लाग रही तू। हाँ, ए, कोई भाण करे सै के आपकी भाण का गेली नू? थोड़ी तो शर्म कर लेती बेटा, हैं? ए, सागी भाण सै तेरी, कोई उठाए करी सै क्या? बाबू, गलती होगी मेरे पै। ए, इस गलती नै के मैं धो के पीऊं? मेरा तो बेटा ना आवर, तो मैं तो उजाड़ दिया था मेरा तो बड्डा बेटा का ढूंढ। मनोज। भाई, देख, इतनी तो मैं नू कहा करदी, बेटा, इन्नै सीर में रहण दे, न्यारे ना करे। बेटा, या बुआसा मन्नै कोन चाहिए, बेटा, ले जा तेरी बहू नै। जा बेटा, जा खड़े रह। हे माँ, नू ना कहवै, बंधी बुहारी बरगी रीस नहीं होंदी, अर न्यारे होण की बात ना करे, कोई बात ना। अर डिम्पल, तू एक बात तो सोचदी, मैं आखर में तेरी माँ जाई बाण थी, तन्नै ओड बड़ा इल्जाम लाया। हाँ बेटी, ये तू के बोलण लाग रही सै? ये तेरा इसने कलंक पोत दिए, अर फिर भी तू इसे के मेरे में बोलण लाग रही सै बेटी? कोई बात ना माँ, छोटी है कि मैं नहीं, पर न्यारे होण की बात ना कहो। ए, नुए तो मैं सोच्या करदी, या छोटी सै, छोटी कोनी, या तो नागिण सै, नागिण, डसै सै या नीचे नीचे। माँ, गलती होगी, अर बेबे, मन्नै माफ कर दे। आगे तो मन्नै कोन चाहिए चौधर, अर तू ही बड्डी सै, अर तू ही संभाला कर घर नै। माँ, माफ कर दे मन्नै, बाबू कह नै माँ नै, अर जीजा तू भी माफ कर दे मन्नै। बेटी, तू तो मन्नै खड़ी अच्छी कोन लाग गई। ए माँ, मैं तेरे पर बहुत भरोसा करया था। माँ, कोई बात ना। बात नहीं, बालक सै, छोटी है। गलती तो भगवान भी माफ करते। कोई ना। देख, देख। बोला, अगर सामने आ जाने, अच्छा हो। इसकी आत्मा देख ले, आत्मा देख ले इसकी तू, हैं? देख, किसे किसे जुर्म करण लाग रही सै, अर फिर भी या देख, नू कह सै छोटी भाण सै। इस तै सीख ले किमे। तो गलती मान ली री बे, और के तेल काटोगे कती? हो जाए बालक पे गलती, लालच में आ जाए बालक, के करे? कोई बात नहीं बेटा, म्हारे दिल पे कोई बुराई कोनी, अर ना हम भुंडी लागे। इब नू करो, हंसू सुबह हम चालो सारे, ठाओ यो डिब्बा। हाँ, ठीक सै। चालो, देख, के खुद हम खाड़ा मचाया सै। कोई बात कोनी, बस देख राम हो भी जाया करे। बस इबे, रोवा ना, चुप हो जा इबे। तो भी ठीक सै। ये दे टूम इसने, ले। ना माँ, मैं क्या करूंगी? पैर ले बेटा। ना, ताली कुंजी तू संभाल बेटा। आज का बाद में है ना, और बड़ी गलती ना कर दिए बेटा। यो घर थारा सै, तमने संभाली राखणा है। अरे इन टूमां का हमने के करणा सै? हमने तो पैरणे सैं, हम कौन सा छाती पर धर के ले जावांगे। सुथरी ढाल रहोगी ना बेटा, तो दूसरे ने भी सुथरी लागोगी, भुंडी कोन लागो। नू कहेंगे, "देख, बहू तो इनका आई सै।" जो कमा रखा है बेटा, थारा है तो सै, हम कित जावांगे लेकिन। अरे, दाऊ मिलजुल के रहा करो बेटा। जाओ, टूम ठेकरी पहर आओ, और जाओ वो मेरा वो लहंगा ल्या दे, ब्याह में चालांगे, चालो सारे। और तू राखी ना। और भाई, गाड़ी धर दे, धर दे बेटा। ठीक। ठीक है माँ। जा बेटा, उसने संभाल, रोण लाग रही सै वा, टाबर सै, कह तो द्यूं सूं। घणी सुणा दी तने। ठीक सै, कोई बात नहीं। ठीक सै, समझावड़ा ठीक हो सै बालक ने, आगे गलती कोनी करेगी। जा बेटा, तैयार हो ले तू भी, चालांगे ब्याह में। अब तू भी कपड़े बदल ले, चल। हाँ, मैं भी बदलूं सूं, चल। चलो ब्याह में चालांगे सारे।